जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त हमन ह अपन गांव ले निकल गे हवन बाजार जाए बर। त संगवारी हो, ए देखव, रास्ता म पानी गिरे हे मस्त रिमझिम रिमझिम, अउ मौसम ह क्या मस्त एकदम घटा हे। प्रकृति के हवा अउ सुंदरता कतना सुंदर लगत, हरा भरा देख सकत हव आप मन ह भी। त संगवारी हो, फाइनली हमन ह ए दे पहुंच गेन मार्केट। त इहाँ हमन ह एखर सेती आथन संगवारी हो, काबर के राशन के सब सामान ह मिल जथे, अउ अलग-अलग दुकान जाए के झंझट नइ रहय संगवारी हो। 3-4 दिन से हमन जुच्छा खावत रहेन, त सोचेन आज खाली हन, त मार्केट जाके आ जान कुछु सामान उमान लेके। त ए दे हमर बड़ी हमन ह ले हवन संगवारी हो, त 1 किलो तौलाए हवन बड़ी, अउ फल्ली ले हवन, लइका मन ह खाथे अइसे कहिके। हाँ, मैं वही। सोयाबीन की बड़ी है, बड़ी। पापा, मिक्सचर लो। सुन जी, पतला चावल भारी सुगंध मारत हे, चल ले लेथन। कम से कम खीर उर खा लेतेन। इतना अच्छा अच्छा वैरायटी है यहाँ, देख के मैं पागल हो गया। इतना एक से एक पतला पतला चावल। चावल तो एक नंबर हवय मस्त, मगर रेट ह कस के हे। चल ना, पहिली जरूरत के जेन जरूरी सामान हे तेला पहिली ले लेथन भाई, बचही त भले लेबो। मोर घर वाले बोलत रहिस हवय, "ले ले, ले ले," अइसे कहिके, त मैं मना कर दे हंव संगवारी हो, कतना महंगा ला ले लेके कतका दिन ले खाबो अइसे कहिके। लइका मन ला संग म ला परे हन संगवारी हो, त इंखर डिमांड शुरू हो गे हवय मन ह। दोनों भाई पूरा एक ट्राली सामान ला भर डरे हवय, खाली करे ल परिस हवय। दे कोलगेट बर एखर डिमांड चलत हे, ला घिसबो, ला घिसबो कहिके। का करबे, देख ना, देख, अभी तक छांटते हैं कोलगेट, क्लोजअप। अरे नहीं लेवन ना, मुर्रा रखा है घर में, मुर्रा खाबे। पैसा नहीं, नाटक मत कर। चल दिया, नाटक फेर ना, इधर तो नहीं लाओ हर्षित। हमन ले रहेन तइसनहा मिक्सचर दे वाले ह। दहू ह। देखा। संगवारी हो, इमन बहुत लइका मन चाहे ना, पूरा दुकान ला खरीद के बैठ जाए। मगर बेचारा मन समझदार हवे, मान भी गए बात ला। कहा तो सही बात हो सकत है। ए, ले खावस। दे लइका ना सही बहुत नाटक करथे गो ओती। खट्टा मीठा बेकार रहता है, मत खा रे। एला कहा थे। ए खट्टा मीठा है। ए तो पूरा बुकनी बुकनी रहिथे। 15 रुपए का है। हाँ, तो पवर जल्दी के। तो संगवारी हो, ए दे हमन हर आए रहेन सामान ले ला बाजार, त हमर एक झन दीदी मिलिस हवय, सब्सक्राइबर दीदी पवर जल्दी के आवय। त अच्छा लगिस दीदी आप मन से मिलके मुँह ला। त संगवारी हो, मार्केट आए रहेन हमन ह, त इहाँ तीन चार झन हमर मतलब यूट्यूब फैमिली के सब्सक्राइबर मिलिस हवय। सामान उमान लेवत रहेन हमन ह संगवारी हो। अब ए दे ले डले हमन, अउ एती बर ए दे लइका मन परेशान करत हे ले बर, त देखत हवन काला निसे कहिके। त ले डलेन हमन ह संगवारी हो, सोयाबीन के बड़ी ले हवन, फल्ली ले हवन, अउ अब हमन ह निकले के तैयारी म हन, काबर के मौसम भी खराब होवत हवय संगवारी हो, घर जाबो। अउ ए ह खाली परफ्यूम ला देखथे, मोर दिमाग खराब हो जथे एकर परफ्यूम लेवे के मारे। लगावे ना कहीं रखाए रहिथे, अउ ले लेके पूरा अलमारी ल भर डरे हवय। हो गे, हो गे, चल अब परेशान करत हे मन ह। अउ ज्यादा टाइम रुकबे त इंखर अउ डिमांड बढ़ जाही। इमन ला ना धर के आना बेकार हवय, धर के आना नहीं चाहिए। नहीं लेवन, हो गए। जतना लेना रहिस ले डलिन चल। वाह, देला ले दे मोर बर। हाँ। ले दे इला। तो अपने लिए बहुत अच्छा है। हाथ और है, देखा था से मन ला। चल भाई, गे रख। हाँ, दादी ले लियो। बहुत अच्छा लगता है, मैं उनके से लेती हूँ तो मोबाइल में देखती हूँ। चलो, तुमन बहुत परेशान कर देव। जहाँ शॉप करे ला आए ना, शॉपिंग बर, तुमन बहुत परेशान करे चालू कर देते हैं। चलो, कुछ नहीं लेना है, बहुत सारा ले ले रहे हो। चलो रे। चलो, अब नहीं लेना कुछ नहीं तुम्हारे बर। ये देना, सामान ला देती। ला ले इधर, ला ले। कर लेना, खाली है तो कर लेने दे। हाँ, ले। ला ले। पानी वानी गिर जी भैया, जल्दी। हाँ, शाम हो गए, शाम हो गए संगवारी हो बहुत, तो गाँव भी जाना है हमला। अउ पानी गिरे से असन करत हे, पानी आए। चलक। पानी गिरे गिरे बर करत। ऐसे देख, बाहर अंधियार हो गया एकदम, बहुत अंधियार दिस सामान तक होत हे ते संगवारी हो। संगवारी हो, हमर बहुत अन के बिल बन गए दे, 1000 के बिल बन गए। चल, 500 म हो जी कहत रहेन कइसे? ये भी 1000 के बिल बन गए छोटे से सामान में। किचन के सामान लेबे संगवारी हो, घर के सामान ले तन पूरा बहुत बिल बनथे, बहुत। जतना के खर्चा नहीं ओतना के। कैसे खाना पारथे? जितना के औकात नहीं ओतना खर्चा कितना है। त संगवारी हो, नीचे म हमर राशन के सामान ले डरेन, अउ दे अब ऊपर म आए हमन, किचन के सेट इहाँ हवय, ऊपर म रहिथे संगवारी हो। त कुछ नया आइटम आए होही त जरूरत के सामान ले लेबो कहिके। त सब सामान तो रहिस हे संगवारी हो, त रुमाल बस एदे ले हंव मैं ह लइका मन बर दो ठो। अउ कुछ लेबे त ले ले। अउ कुछु नइ लेन, बाकी सब सामान हवय। लइका मन में रुमाल बस नइ रहिस हे, त रुमाल रखे हमन। अउ बाकी किचन उचन के सब सामान हइच हे। जतके सामान देखबे संगवारी हो, ओतके आँख नाचथे। हाँ, सही बात हे, जतका लेबे ओतके आँखी नाचथे, देखबे बता, ततके। टिफिन सेट, बाटल, एक ठो बाटल के कीमत हे 800-900 रुपया, कोन खरीद सकही जबरदस्ती? हाँ, बात तो सही हे। एक से एक सामान हे, जतके सामान तो एक से एक हे, लेबे त, मगर हवय तेन सामान ल ले लेके भी का करबे। त संगवारी हो, हमन ह सब सामान ले डरे हवन, बिल पे हो गे हे, अउ नीचे म रखाए हवय संगवारी हो, पैसा उसा देवा गे हवय, ते रुमाल बस ले हंव मैं ह। अब जात हन हमन ह संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।